शाज रिसाले में खुश आमदीद। तुंहिंजे दर ते झुकी मुंहिंजा मौला पंहिंजे ॾोहनि जी माफ़ी घुरां थो। मां गुनाहगार माण्हू यकीनन पंहिंजे ग़लतियुनि ते शर्मिंदो थियां थो। इल्मु आहे तॾहिं बि सदाईं वक़्तु ग़फ़लत अंदरि ज़ाया थिए थो। मां त दुनिया जे रौनक में गुमसुम, दीन मुंहिंजो मगर ज़ाया थिए थो। पोइ बि कलमो पढ़ियो आहे नबी ते, तोखे पंहिंजो मां मालिक मञां थो। साल 40 गुज़री विया पर मूं हमेशह गुनाहनि में घारियो। फ़र्ज़ तुंहिंजा गुसाया अथम, रब हुकम तुंहिंजो आहे हाकिम विसारियो। मां सवाबनि ॾे न आहियां सरियो, तब तोखां अल्लाह डप में डिॼां थो। ॾोह हथ पेर जा मूं कया ऐं ॾोह नज़रनि जा आहिनि कया मूं। ऐब मूं में सतारनि खां ज़्यादा हमद तुंहिंजा तॾहिं बि लिखां पियो। मां त यासीन कुंभर मदाही तुंहिंजे मज़दनी जूं न आतूं लिखां थो। मां पुछनी सिपरी जितां लाहिम चर, उन्ही जा अमर खण त ख़ाली न थिए। मां पुछई सिपरी चत में रखज चेत, सड़ धुआरी साफ़ कर साबुण साण सपेत। साम्हूं डी सचेत थे त पुछई पार खे। मां पुछनी सिपरी चितां लाहम चोर, कधे छॾ कलब मां मारी कूड़ो कोर। हिन भर संदो होर मथां तो माफ़ थिए। मां पुछनी सिपरी चेतारेज चत दायमा दौर बी में पसी वलातन वत। नीह निखारी नत मलाह खड मलमसी। कायो कमायोम मोती मून वणिज्या, सेही जो सैयद चे वखर वहाइम। अहिड़ो हाल संदोम तो तुंहिंजे उभाम, कच कमायुम कूड़ भगुम अहद अल्लाह जा। पुछो जो पापन जो सो चोटी ताईं चोर। मालूम अथई मोर ॻोढ़ा उन्ही ॻाल्हि जा। कूड़ कमाए कच उथी और अल्लाह सी, कढ तूं दगा दिल में साहिब वणी सच। मोहब्बत संदो मच में माणक ॿारच मच। उन पर अथई उच त सौदो थियई सफ़रो। लड़ लहरियूं लस लेट जिते अनत न आब जो। अलाह उत्तम ओलई ॿेड़ा मथे ॿेट। जोखो थिएम जहाज़ खे फरई अचेम फेट। लॻे क़ाइम लपेट हिन गारी बि गर्राब खे। सड़ा सवां लाजो नवां मुहाणा संदम मीर। साथी सफ़र हलिया थिया सवाणा सेर। जे अचन साणो केर से ॿेड़ा रखी बाजसी। मंझां पई मकड़ी काजाणी पाणी बूंद। सही ॾिठम रूंद वखर जन विञायो। सासी शुकराना कोड़िन भाल करीम जा। हमद चइज हकीम खे जोर हणी जाना। तो ॾेखारी तो धणी बातन जा बाना। मतां मर्द वेसारी साहिब जा ताना। दोस्त रखे दिल में पढ़ लालन जा लिसाना। जफ़ा ॾेई जीअ खे थी फिकर मंझ फना। तुसी तूसी तूह करे मन आगो एहसाना। कढ तूं दगा दिल मां बां फसी बाना। साहब वणे सच में थी दाना दीवाना। जे तस्लीम सी तहकीक वासे कयन अमाना। जाग्या जे जबार लय सही समाना। फज़ करोनी अज़करकम कहियो कुराना। वशकरू व अली वला तकफरून। कढ तूं कुफराना। सब सोरिया सिपरी कोल तू कना। चङे चइज चा